ओ दोस्तों हाणे बेड़ी रखियला इते रवायतूं घणियूं आहिनि पर हिकिड़ी पियो पढ़ा बेड़ीअ खे उॾे ही लॻी आहे नूह अलैहिस्सलाम अर्ज़ कयो त या मुंहिंजा रब करीम बेड़ीअ खे उॾे ही लॻी आहे ओ दोस्तों काट खे उॾे ही लॻे अवां मोबिल हणो स्प्रे कयो या पाणीअ में विझो पर नूह अलैहिस्सलाम खे रब फरमायो त नूह ओ नूह इन बेड़ीअ ते 4 लफ़्ज़ लिख उॾे ही भॼी वेंदी मौला छा लिखा अल्लाह फरमायो त अबू बकरियूं उमर उस्मान वाली वो नूह सुना इन बेड़ीअ ते मुझे महबूब जी 4 यारनि जो नालो लिखंदे उॾे ही भॼी वेंदी नबी जा गुलामो बेड़ीअ ते साबन लकब हा नजा बेड़ीअ ते सार थियो पर यार दरियाह में बेड़ी हलंदी आहे अवां बेड़ मलाहन खां पुछंदा त बेड़ी पतण पार कीअं पहुचंदी अवां खे चवंदा असां इल्म नजूम ॼाणींदा आहियूं राति जो जॾहिं दरिया में बेड़ीअ खे हलाईंदा आहियूं सितारनि जो इल्म ॼाणींदा आहियूं उन सितारनि जे वसीले सां पतण पार कंदा आहियूं मुंहिंजो हबीब थो फरमाए बेड़ीअ ते सार थियो अल बेत जे बेड़ी ते चढ़ियो अन अल असहाबी कल नजूम हुजूर फरमायो मुंहिंजा असहाबी मिसल सितारनि जी आहिनि बेड़ीअ ते सार थी सितारनि जो वसीलो वठंदे त पतण पार थी वेंदी लिमन युक़्तल फी सबीलिल्लाह अमवात बल अहयाउ वलाकिन ला तशऊरून अल्लाह तो फरमाए त हबीब जेको रब जे राह में क़त्ल कयो वयो उन्हनि खे मुअल न चओ उहे ज़िंदा आहिनि अबा शहीद आवाज ना शहीद जिंदा आइने पर अवां में शऊर न आहे ज़बान सां बि न चवंदा कयो त इहे मरी विया आहिनि वला तहसबन्न लज़ीन क़ुतिलू पर गुमान बि न कयो त इहे मरी विया आहिनि इहे ज़िंदा आहिनि मां रब जा मेहमान आहिनि मां वटि रिज़्क़ खाईंदा आहिनि वमन युतिइल्लाह व रसूल फउलाइका मअल्लज़ीन अनअम अल्लाहु अलैहिम मिन